हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, मेहरारू भगवान द्वारा बनाई गई सबसे अद्भुत रचना है। कोनो भी देश की महानता और संस्कृति में मेहरारू के विशेष स्थान दिहल गई बा और वेदों में भी मेहरारू के विशेष दर्जा प्राप्त बा। साथ ही दोस्तों, अगर मेहरारू अच्छे विचारों वाली हो तो वो घर के स्वर्ग बना देलिन और वहीं गलत विचारों वाली हो तो वो घर के नरक बनावे में भी कोनो कमी नहीं छोड़ेलिन। दोस्तों, आप लोग भी ऐसा मेहरारू के देखले हो कब जे अपने मायके से ससुराल आवेलिन त ऊ अपने घर परिवार के सबके मान सम्मान देलिन और मिट्टी के घर के स्वर्ग बना देलिन। ठीक वही के तरह वो मेहरारू के भी सम्मान मिलाला। लेकिन दोस्तों, कुछ मेहरारू ऐसा भी होलिन जे मायके से ससुराल त आवेलिन त ऊ सिर्फ अपन और अपने पति के ही ख्याल रखेलिन और साथ बैठकर खाए वाले परिवार के अलग करे के पूरी कोशिश में लग जालिन, काहे कि उनके ऊ परिवार से कोनो मतलब नाही रहला। ऐसन मेहरारू घर परिवार दोनों के ही बर्बाद कर देलिन और स्वर्ग जैसन घर के राख में मिला के बर्बाद कर देलिन। तो दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी एक ऐसा मेहरारू के बारे में जे एक गरीब परिवार से हुए के साथ साथ वो मेहरारू एक घर के बहू भी है। ये मेहरारू अपने घर परिवार और गांव के नाम रोशन कर देल है। साथ ही दोस्तों, आज इनका नाम पूरे सोशल मीडिया पे छा गई बा। तो दोस्तों, अगर आप भी ई मेहरारू के नाम जानल चाहते हैं तो वीडियो के अंत तक जरूर देखल जा। अगर आप सभी ई चैनल पर नया बाटी तो चैनल के सब्सक्राइब कर लें और बेल आइकन के जरूर प्रेस कर दें ताकि हमन के आए वाली हर वीडियो की नोटिफिकेशन आसानी से आप तक मिल सके। तो दोस्तों, ई मेहरारू हमार भौजी तोहार भौजी सबकर भौजिये ही लगी है, काहे कि हम बात करत है गोरखपुरिया भौजी के बारे में। दोस्तों, गोरखपुरिया भौजी एक घर के बहू हुए के बाद भी ई अपने गांव समाज के परवाह कैले बिना आज इतना आगे बढ़ चुकल है जेकर ई कल्पना भी नहीं कैले रहली। आपके जानकारी खातिर बता दे कि गोरखपुरिया भौजी एक सामान्य परिवार से बिलोंग करेली और ये अपने ससुराल में परिवार के साथ सुखी जीवन व्यतीत करत हैं। लेकिन दोस्तों, आप लोग के पता हुई कि इनकर पति दूसरे शहर में मजदूरी के काम करत रहले और उहे ही घर के पालन पोषण करत रहले। लेकिन जब से भौजी अपन टैलेंट दिखौली और यूट्यूब पे आईली तब से त माना इनकर किस्मत ही पलट गई। दोस्तों, जब इनके पति से इंटरव्यू में पूछल गई कि इनकर पत्नी के उनके जिंदगी में का महत्व बा त ई कहले कि रिंकी एक लक्ष्मी के रूप में हमरे जिंदगी में आईली। जेके नाही पता बा कि रिंकी के है त उनके बता दे कि रिंकी गोरखपुरिया भौजी है जिनकर असली नाम रिंकी राय बा। साथ ही दोस्तों, इनकर इहो कहना रहल कि रिंकी एक पतिव्रता नारी बाटिन जे उनके बड़ी किस्मत से मिलल बाटिन। इनकर पति इहो कहले कि रिंकी में उस सब गुण बा जोन एक अच्छी मेहरारू में होए के चाहिए। दोस्तों, जानकारी खातिर बता दें कि गोरखपुरिया भौजी अपने परिवार के बारे में हमेशा सोचते रहेलिन। तब्बे त इनकर सास ससुर हमन के गोरखपुरिया भौजी के खूब तारीफ करेले और कहेले कि हमार बहू ये घर और परिवार के अच्छे से देखभाल करेले और परिवार के हमेशा जोड़े के कोशिश में लगल रहेले। दोस्तों, ये तो आप सब जानते हो कब कि गोरखपुरिया भौजी के लाखों में सब्सक्राइबर पहुंच गए बाटे और गोरखपुरिया भौजी अपने परिवार खातिर बहुत कुछ कैले बाटिन। आज इनकर परिवार जौन कुछ भी बा वो गोरखपुरिया भौजी के वजह से ही बा। शुरुआत से ही इनकर परिवार गोरखपुरिया भौजी के खूब सपोर्ट कैले और जौन भी इज्जत इनके परिवार के मिले ले होकर असली हकदार गोरखपुरिया भौजी ही आई। तो दोस्तों, गोरखपुरिया भौजी और इनकर परिवार के भगवान हमेशा ऐसे ही खुश रखें और हमारी YouTube फैमिली की तरफ से दोनों जोड़ी के हमेशा आशीर्वाद मिलत रहे। तो दोस्तों, आप सभी के गोरखपुरिया भौजी के ये वीडियो देखकर कैसा लगल कमेंट करके जरूर बतावल जाए। वीडियो पसंद आए तो वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।